जय जोहार, मैं गरिमा आप मन के स्वागत करत हौं खबर छत्तीसा म। आगू बाढ़थन अउ बात करथन खबर मन के। राज्य महिला आयोग के पूर्व अध्यक्ष श्रीमती हर्षिता पांडे के अगुवाई म आज प्रदेश के पंचायत सचिव मन तखतपुर जनपद पंचायत के सामने ब्लॉक स्तर म अपन विभिन्न मांग ल लेके अनिश्चितकालीन हड़ताल म बइठे हे। पंचायत सचिव मन अपन लंबित मांग अउ शासकीयकरण ल लेके पिछू 25 बछर ले सरकार ले आवेदन करत हे। छत्तीसगढ़ म 25 सचिव मन के मौत भी पंचायत के काम म करत कोरोना बीमारी ले होगे, फेर सरकार ले ओकर परिवार ल कोई आर्थिक सहायता नहीं मिले हे, जेकर सेती पंचायत सचिव मन आक्रोशित दिखाई देत हे। आप मन के स्वागत करत हौं न्यूज़ 36 म। छत्तीसगढ़ प्रदेश पंचायत सचिव द्वारा ब्लॉक स्तरीय म तखतपुर बंद के आह्वान करे गे हे, जेमा छत्तीसगढ़ महिला आयोग के पूर्व अध्यक्ष श्रीमती हर्षिता पांडे हे। एखर से जानकारी लेबो कि ये बंद का वजह से करे गे हे, कितने दिन के लिए बंद हे, ये सब चीज़ के जानकारी लेबो। तो जय जोहार। हमन देखत हन छत्तीसगढ़ म लगातार जो पंचायत के सचिव मन हे, एमन काम करत हे अउ ये जो वर्तमान सरकार हे, ये बोल के सत्ता म आए रहिस हे कि संविदा कर्मी मन के नियमितीकरण करबो। अब एमन 25 बरिस से काम करत हे अउ दुर्भाग्य के बात ये हे कि कोरोना काल म 25 सचिव मन कोरोना से मृत्यु हो गे। अब उखर परिवार के का होही, लइका के का होही, कुछु नहीं मालूम। 29 शासकीय योजना के क्रियान्वयन जानकारी के काम ला पंचायत के हमर सचिव मन, दीदी मन, भैया मन करत हे। तो ये बहुत ही दुर्भाग्य के विषय हे कि जेन चीज ला बोल के, लबारी ला मार के, घोषणा पत्र म बात करके, अउ हम छत्तीसगढ़ म देखत हन कि नरवा, गरवा, घुरवा, बारी के योजना, यानी पूरा विकास ह पंचायत के माध्यम से, अउ पंचायत म जो मन क्रियान्वयन करत हे, सचिव मन करत हे, तो उखर बारे म एक जो सरकार एक पहिली बोले रहिन कि भाई नियमितीकरण कर देबो, आज एमन कुछ काम बर जात हे अउ भगवान न करे कोनो संग कुछ घटना घट गे, अब इकर घर के कोन गारंटी लेही? भाई, घर के कमैया खवैया यही मन हवय। दूसर बात, यहाँ पे जो रोजगार सहायक मन हे, एमन ला भी बहुत साल हो गए, जो ग्रेड पे स्केल के हे, ओखर बारे म कई जगह नगर निगम या नगर पंचायत हो गए, तो वहाँ जो काम करत हे सचिव मन या रोजगार, उखर का होही? बहुत जगह पद खाली हे। तो ऐसे आज बहुत सारा मांग हे, अउ मोला लगथे कि जायज मांग हे। एमा कोई भी नाजायज मांग होतिस तो स्वाभाविक भाई हमू मन जनता ल जवाब देना हे। दीदी, ये कब तक रही लगभग ये बंद जो है, कब तक के रही? मोला लगथे कि माननीय भूपेश बघेल जी ला, परिवार के मुखिया, ओहा अपन आप ला कहिथे, छत्तीसगढ़िया कहिथे अपन आप ला। तो यदि 100 म से 25 परिवार दुखी हे, चूल्हा नहीं जलत हे, उखर अधिकार मारे जात हे, सौतेला व्यवहार करत हे, तो ओला नींद कैसे आत होही? तो हमू मन देखना चाहत हन कि सरकार कुंभकर्णी नींद कब तक सुते हे। मोला लगथे कि जब तक मांग पूरा नहीं होही, ये हड़ताल तो खत्म होवइया नहीं है भाई। दीदी, मांग अगर पूरा नहीं होही तो आगे के रणनीति का रही है, जानकारी देहा। देखिए, यदि मांग खत्म नहीं होथे तो मोला लगथे कि एमा छत्तीसगढ़ के पूरा विकास चरमरा जाही, काबर कि बिना बिजली के मशीन नहीं चले, तो बिना पंचायत के विकास नहीं होवय। अउ पंचायत के सचिव मन यदि काम करे बर वहाँ नहीं रही, तो मोला लगथे कि छत्तीसगढ़ के भविष्य से खिलवाड़ नहीं करना चाहिए, काबर कि बहुत गंभीर स्थिति हो जाही अगर ये हड़ताल खत्म नहीं होही तो। हर बछर